बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, आप देख रहे हैं हमारा यूट्यूब और फेसबुक चैनल डॉक्टर उमर फ़ारूक एस्ट्रोलॉजी। दोस्तों, सबसे पहले मैं तमाम अहबाब का बेइंतहा मशकूर हूँ जो हमारी दवाई पोली की ओर इस्तेमाल कर रहे हैं। ना सिर्फ ख़ुद इस्तेमाल कर रहे हैं और बहुत खुश हैं, बल्कि लोगों को भी रिकमेंड कर रहे हैं। दोस्तों, ये हमारी दवाई एक आप ऐसे समझिए कि मरीज़ों के लिए सदक़े जारिया है कि आप किसी मरीज़ को बताएंगे, उसके दुख तकलीफ़ दर्दें ख़त्म हो जाएंगी, उसके मैदे में से तज़ाबियत ख़त्म हो जाएगी, उसका जिगर सही काम करने लग जाएगा, फासद मादे उसके जिस्म में से निकलना शुरू हो जाएंगे। डेफ़िनेटली जब आपका जिस्म में से फासद मादे निकलेंगे तो आपकी क़ुव्वत मुदाफ़त और निज़ाम-ए-निज़ाम, जिगर के काम सब चीज़ें ठीक हो जाएंगी। तो इसको ऑर्डर करने के लिए नीचे दिए गए नंबर पे रब्ता कीजिए। शुक्रिया। अब दोस्तों, आज 4 जून है, 2025 है। पीछे हमने 3 बुर्जों की वीडियोस लगा दी हैं। आज हम चौथा बुर्ज यानी बुर्ज सरतान की बात करेंगे कि जून 2025 के बाद बुर्ज सरतान की क्या सूरत हाल होगी। यहाँ मैं एक बात आपसे अर्ज़ करता चलूँ कि बुर्ज सरतान के जो लोग हैं इनका इसमें आज़म या हलीमो है और इनका पत्थर मोती है। और इसके साथ साथ मैं एक बात और बताता चलूँ, क्योंकि इनका सितारा कमर है, ये थोड़े से जल्दबाज बाज़ुकात होते हैं। अब बुर्ज सरतान वालों के ज़ायचे के 10वें खाने में ज़ुहल आ चुका है। इससे पहले ज़ुहल जो था इनके ज़ायचे के 9वें खाने में था, लिहाजा बैरून मुल्क जाने की सिमत में रुकावटें आ रही थीं। अब दोस्तों, 9 जून 2025 के बाद मुश्तरी इनके पहले खाने में आ जाएगा, मतलब बादशाह के खाने में आ जाएगा। और जब मुश्तरी दोस्तों यहाँ पे आएगा तो ये एक तो इनके सोचने का अंदाज़ बड़ा स्ट्रॉन्ग हो जाएगा और ऐसे समझिए कि रूहानियत की सिमत में जो लोग कदम रख रहे थे वो माशाल्लाह और इसमें अच्छे नताइज देखेंगे। और हमारा जो एस्ट्रोलॉजी है वो ये कहती है, क्योंकि इनके 9वें खाने का हाकम इनके पहले खाने में आके बादशाह के मुकाम पे एंटर हो रहा है, लिहाजा इनका अल्लाह तबारक व तआला के साथ जो राब्ता है वो इंशाल्लाह बड़ा स्ट्रॉन्ग होगा। बैरून मुल्क जाने की सिमत में इम्कानात ज़्यादा पैदा होंगे। जो लोग पहले कोशिश कर रहे थे, रुकावटें आ रही थीं, उनकी रुकावटें सब की दूर हो जाएंगी। अब ज़ायचा ये कहता है कि इनके बैरून मुल्क सफ़र की सिमत में बातें पॉजिटिव हो जाएंगी, बल्कि ये बैरून मुल्क सफ़र करेंगे। इनके ज़ायचे में दूसरी सबसे अहम बात यह है कि आने वाले वक्त में अब ये अपनी सेहत के ऊपर बहुत ज़्यादा गौर करें, क्योंकि यहाँ ज़ायचे में जो यूरनस है वो इनके 11वें खाने से निकल के 12वें में आ जाएगा और 12वां खाना बीमारी का होता है। लिहाजा इनको चेस्ट में सिम्टम्स, फेफड़ों में सिम्टम्स, हार्ट में सिम्टम्स, इस किस्म की सिम्टम्स खुदा न खास्ता इन्हें इनका सामना ना करना पड़े। याद रखें दोस्तों, हर बंदे के ज़ायचे में सियारगान की जो पैदाइशी ज़ायचे में सूरत हाल तकड़ी होती है, वही उसकी लाइफ को मतलब आगे बयान करती है। तो बुर्ज सरतान वालों के लिए ख़ास कर मैं ये कहूँगा, क्योंकि मिस्त्री उनके शरफ़ के खाने में आ रहा है, रूहानियत का सितारा है, लिहाजा जिन जिन लोगों ने सितारा मुश्तरी की लौह बनवानी है, ख़ास तौर पे जो ये चाहते हैं कि उनको कामयाबियाँ मिले, तो ये वक्त ज़ाया ना करें। 13 साल बाद ये वक्त आया है, आगे फिर 13 साल बाद आएगा। तो वो तमाम अहबाब जो ये लौह बनवाना चाहें, नीचे दिए गए नंबर पे राब्ता कर लें। अब यहाँ दोस्तों एक बात और बताता चलूँ कि बुर्ज सरतान के जो लोग हैं, जिन जिन का ज़ायचे में बुर्ज सरतान है, जिनमें मैं भी शामिल हूँ, अब उम्र के पहले 30 सालों से नीचे जो लोग हैं उनके ज़ायचे के 10वें खाने में ज़ुहल आ जाएगा। लिहाजा थोड़ा कारोबारी तौर पे,
روزگار کے حوالے سے تھوڑی بہت رکاوٹوں کا سامنا ہو سکتا ہے۔ لیکن اس دفعہ دوستو سب سے اہم بات یہ ہے کہ نیپچون آ کے بیٹھا ہوا ہے جو برج سرطان کے ذائچے کے 10ویں خانے میں ہے۔ لہٰذا یہ بھی یاد رکھیں کہ زحل نے تو یہاں 2.5 سال رہنا ہے، لیکن آنے والے کئی سالوں کے لیے نیپچون یہاں پہ بیٹھا رہے گا۔ اب جب سورج جائے گا برج اسد میں تو یہ نیپچون اور زحل کے ساتھ پازیٹیو نظر قائم کرے گا، اور یہ برج سرطان والوں کے لیے بہت اچھا وقت ہوگا۔ میں اصل میں یہ کہنا چاہ رہا ہوں دوستو کہ برج سرطان والوں کے لیے جولائی اور اگست، یہ جو جولائی اور اگست آئے گا یہ بہت اچھا وقت آئے گا۔ اب کیونکہ ہر سال یہاں پہ جولائی اور اگست میں سورج آتا رہے گا، اور سرطان جو ہے برج سرطان یہاں پہ جو سورج ہے اس کو اوج حاصل ہوتا ہے، شرف کے بعد دوسری کنڈیشن اوج کی ہوتی ہے، اور اس کے بعد فوراً سورج جو ہے اپنے ذاتی گھر میں پہنچ جاتا ہے، اور اس دفعہ جو 5ویں نظر قائم ہوگی وہ نیپچون کی، زحل کی اور سورج کی ہوگی۔ باقی ستارے بھی وقتاً فوقتاً ناظر ہوتے رہیں گے، تو لیکن آن دی ہول اگر ان کے ذائچے کو غور سے پڑھا جائے تو ذائچہ کہہ رہا ہے کہ اب ان کے روزگار میں اچانک تبدیلیاں اور بہتری آئے گی۔ اور میں پھر عرض کرتا چلوں کہ وہ لوگ جو عمر میں خاص طور پہ 27 سال سے نیچے ہیں ان کو اپنے روزگار پہ بہت کنسنٹریٹ کرنا چاہیے، اور اپنے روزگار کو ایسے سمجھیے کہ سب سے پہلی ترجیح اپنا روزگار رکھیں۔ وہ جتنی محنت کریں گے اتنی کم ہے، کیونکہ یہاں پہ رسپانس تھوڑا سلو رہے گا۔ لیکن وہ لوگ جو 30 سال سے بڑی عمر کے ہیں ان کو یہاں پہ کوئی پرابلم نہیں آنا، تھوڑی بہت الجھنیں آئیں گی لیکن وقت چلتا رہے گا، خدا نہ خواستہ ایسا نہیں ہوگا کہ بے روزگار ہو جائیں۔ ذائچے میں دوستو جو سب سے اہم برج سرطان کے لوگوں کے لیے بات ہے وہ یہ ہے کہ ان لوگوں کو چاہیے یہ کہ ان کے اندر جو بہت جلد بازی پائی جاتی ہے، بہت زیادہ جلد بازی، اس کے اوپر تھوڑا توجہ کریں، اور اس کے ساتھ ساتھ جیسا میں نے آپ سے عرض کیا کہ ان کے ذائچے کے 10ویں خانے میں نیپچون ہوگا اور 8ویں خانے میں پلوٹو آ جائے گا۔ 8ویں خانے میں پلوٹو کمزور رہے گا، لہٰذا اپنی جائیداد، اپنی وراثت کے اوپر زیادہ توجہ دیں۔ اور ایک بات اور ہے، وہ تمام لوگ برج سرطان کے جو کسی پارٹنرشپ میں کاروبار کرتے ہیں ان کے لیے البتہ بہتری کا وقت ہے، اور آہستہ آہستہ چیزیں انشاءاللہ اب بہتر ہوں گی۔ یہ دوستو برج سرطان والوں کا صورتحال ہے، اور کیونکہ ان کے ذائچے میں نے عرض کیا کہ برج جوزہ میں 8 جولائی کو جب یہاں پہ یورنس آ جائے گا تو ان کی صحت کے علاوہ باقی تمام چیزوں کے معاملات بہتر رہیں گے انشاءاللہ۔